जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़बो, बात करबो जांजगीर चांपा जिला के। जांजगीर चांपा जिला म बाढ़ के कहर देखे ला मिलिस। जल स्तर अतका ज्यादा रहिस हे कि पहिली बरसात म ही नवनिर्मित पुलिया भी बह गइस। एकर संगे संग भ्रष्टाचार के भी पोल खुल गइस, काबर कि जेन पुल बहे हे, ओकर निर्माण एक बछर पहिली ही होए रहिस हे। जांजगीर चांपा जिला म सैकड़ों गांव के पाछू 48 घंटा ले जिला मुख्यालय ले संपर्क ह टूट चुके हे। अउ त अउ नवनिर्मित सड़क घलो बरसात के पानी म बह गे हे। कुथूर, मुड़पार अउ आसपास के कोरी भर गांव म मूसलाधार बारिश के कहर देखे बर मिलिस। घर दुआर ले लेके चारों डहर सिर्फ पानी ही पानी नजर आइस। घर दुआरी ल छोड़ के कई लोगन जान बचाए बर सुरक्षित ठिकाना म जइसे तइसे पहुंचिन। बाढ़ ले नदी नाला के तीर म रहइया लोगन के घर पूरा तरह ले बर्बाद हो गिस। संगवारी हो, जय जोहार। मैं हो राम नगारची। अउ जैसे कि दो दिन पहली से लगातार जो छत्तीसगढ़ में वर्षा होइस हे, जेकर वजह से पूरा का पूरा छत्तीसगढ़ हर कई प्रकार के समस्या ला झेलत हावय, उसने प्रकार के आज हमन खड़े हन जांजगीर चांपा जिला के नवागढ़ ब्लॉक के अंतर्गत ग्राम पंचायत कुथूर म। अउ हमन आप मन ला दिखाबो कि यहाँ जो मुड़पार अउ कुथूर के बीच म जो नाला बने हुए हे, आप मन देख सकत ह, ये नाला के स्थिति कैसे हे। ये मेर जो रोड ला बनाए गे हे, ओमा कोनो प्रकार के कोई मटेरियल नहीं डाले गे हे, केवल मिट्टी ला ही नीचे में डाल दिए गे हे, जेकर वजह से ये बड़े हादसा होइस हे। अउ आप मन साफ तौर पर देख सकत ह कि ये जो पानी हे, कतना ज़्यादा लेवल में हे। कल एकर से ज़्यादा पानी ये मेर ले बहत रहिस हे। एकर टूटे के सबसे मेन कारण ये हे कि ये मेर जो पुल बनाए गे हे, वो हर काफ़ी सकरा हे, जेकर वजह से ये मेर ले पानी के बहाव नहीं हो पाइस हे। जैसे कि अभी यहाँ जो ग्राम पंचायत में हमन खड़े हन पुल करा, ओ मेर के जो उप सरपंच, ओकर से हमन बात कराबो, अउ आप मन ला बताबो कि वास्तविक स्थिति कैसे रहिस हे कल के, अउ का कारण से ये हर होइस हे। आवा, हमन उप सरपंच से आप मन ला बात करत हन। सर, सबसे पहले आप मन के न्यूज़ 36 में बहुत बहुत स्वागत है। नमस्ते। सर, ये बताइए, कल कैसे आप मन के गांव में ये हादसा होइस हे, का होइस हे, थोड़ा बताइए। ये हादसा सर, जो पुल जो बनाए गए हैं, वो एकदम से दैनिक, मतलब लोकल काम किए गए हैं यहाँ, ओकरे वजह से पुल के जो बाहर है, वो बहाव पूरा रोड है धंस गए। और यहाँ कम से कम 150 से 200 घर भी बहुत जर्जर हो गए, टूट चुके हैं, गिर चुके। का लगत हे आप मन ला, पहली कभू अइसने होइस हे हादसा कि ऐसे पहली बार होइस हे आज ये? नहीं, ये दूसरा बार है। दूसरा बार है? हाँ, तो वो समय जो बना रहिस हे, वो थोड़ा अलग मटेरियल से बने, अभी जो बने हैं, वो बहुत ही लोकल काम किए गए, ओकरे वजह से टूट चुके हैं। तो संगवारी हो, जैसे कि आप मन अभी देखे हो कि यहाँ के जो उप सरपंच हे, ते पूरा वास्तविकता ला बताइस हे कि वास्तविकता का हे, कैसे यहाँ जो पुल हे, वो टूटिस हे करके। अब यहाँ के जो निवासी हे, जेमन के घर पूरा बेघर हो गइस हे आज, वो मन से हमन आप मन ला बात कराबो। और अब ओमन के सामने का का समस्या होने वाला हे और कैसे ओमन अभी के स्थिति ला सह के चलत हे, ओला हमन आप मन ला बतात हन। भैया, का नाम है आप मन के? संजय कुमार मोर नाम है, यहीं कुथूर में रहथँव। ये बताइए, आप मन के घर जो बहिस हे, अच्छा। त कैसे आप मन ला समस्या होत हे, का होत हे, थोड़ा बताइए। समस्या तो बहुत बढ़ गए है भैया। अब पहले भी यानी कि ओमन ला बोले रहेन रोड वाला मन ला कि भैया, ये जो रोड है, पानी यानी कि ज़्यादा भराव हो जाथे, पुल ला थोड़ा चौड़ा करा। तो ओमन बोलिन कि ये ह चार ठी खेत के पानी आथे एमा, एकर से ज़्यादा नहीं बड़े करन, ये ऊपर के आदेश है कहत रहिन हे। हमन कहेन, भैया ठीक है, अब आप मन के यानी कि ऊपर के आदेश है, तेला अब हमन काय करे सकबो? लेकिन हमन एकर के निवासी हन, एकर हमन के 50 घर के आदमी हन, ये घर ह ज़्यादा यानी कि हे होथे त डूब जाथे। तो वो हमन के बात ल समझिस नहीं भैया जाना। अउ ये दे अब आँखों हाल, अब वो देखा है। लक्ष्मण पटेल। ये बताइए, आप मन ला कैसे पता चलिस कि घर हमर डूबत हे करके? वो तो पानी गल गल पेले हे का, तब वो तो एक घड़ी में मारी भर जांग भर हो गए तो कतली पर भागे बच सकते ना। तो का का के आपके नुकसान होइस ओमा? मोर तो 40-50 बोरा धान नुकसान हो है, दीवाल हो ढलंग गे है, टीवी पंखा सब ढल हो गए, चिपका गए है। आप मन के घर में कुछ जानवर भी रहिस हे का जो हर हाँ, जानवर इस ओल में ढील डार रहे हैं। अच्छा, निकाल डार रहा आप? हाँ, वो निकाल डार रहे हैं। तो ये बताइए, आप मन बर यहाँ के सरपंच सचिव, उप सरपंच जो है, वो मन का आश्वासन दे हे आप मन ला, का करही, आप मन बर कुछ करे हे मदद अभी तक? हाँ जी, वो लइका लोग मन ला खाय ल देथे जी स्कूल में जी। अब तो आप मन के इतना सारा नुकसान हो गए, अब आप मन शासन से का चाहत हे? मुआवजा चाहत हन जी, त सब गरीब आदमी हन, का माथे बनाबो ला? अगर मान लो अतका बड़े नुकसान होए के बाद में भी आप मन क्षेत्र के लोगन मन ला अगर मुआवजा नहीं मिलत हे, तब फिर आप मन गांव वाला मन का करिहा? कलेक्टर ऑफिस जाबो, पूरा जितका डूबे तितका नुकसान होते बन जा। रमेश पटेल। कहाँ रहता आप मन? कुथूर। ये बताइए, जो बारिश जो होइस हे, जेकर वजह से आप मन ला का का समस्या होइस हे? अब हमन जैसे सोए रहेन वैसे निकले हन सर, ओकर अलावा हमन ला कुछ लेके नहीं निकले हन, चप्पल वप्पल भी नहीं लाए हन। जो जैसे सोए रहेन हमन वैसने उठ के निकले हन, अपन लोग लइका मन ला अपन जान बस बचाए हन। अउ हमन ला कुछ वहाँ से नहीं निकाल सके हन अभी तक। समय के बाद जब आप मन घर से निकले हैं तब? घर से समझ हमन 2-2:30 बजे करीब निकले हन सर। रात के समय? हाँ, अउ 2-2.5 घंटा के अंदर में जितना बढ़े हे रफ्तार से, वही बढ़े, हमन कुछ संभल नहीं पाए हन। तो का का नुकसान होइस हे आप मन के? हमन के समझ सर, अब हर एक चीज जो घर में जो रथे सर, जो रखे रहेन, जो भी चीज खाए पिए के, खातू माटी, किसान आदमी हन, त धान वान थोड़ा बहुत रखे रहेन, चावल थोड़ा बहुत रखे रहेन अपन लिए, और हर एक चीज ह नुकसान हो गए सर, कुछ नहीं बचे हमन करा। का नाम है आप मन के? शांति नाम है। कहाँ रहता आप मन? कुकुथुर के हन। ये बताइए, जो बरसात होइस हे, जेकर वजह से आप मन ला नुकसान होइस हे, कैसे नुकसान होइस हे, का का नुकसान? हमन के सब चीज नुकसान हो गए। हमन सिर्फ एक कपड़ा पहिरे हन, तेने कपड़ा भर हरे। दे मोर लइका मन के बुखार म तपत हे, पूरा कच्चा कच्चा म। 2 बजे उठे हन हमन, त पूरा पानी ह देखते देखत पूरा बढ़ गिस पानी। त लइका मन ला लेके जी निकल जाही रे, त चीज आज निकाल कमा लेबो। लोग लइका तो जी ह बने रही, के धर के हमन उहाँ उहाँ तहाँ भागे हन सब के सब लइका मन। कुछ चीज नहीं है, अब काय चीज नुकसान होई, सब चीजें नहीं है, कुछ चीज नहीं है, जी भर हरे हमन के माई पिल्ला के तेला जानथन। त हमर घर पूरा टूट गए है, कुछ नहीं दिखत है घर के, सब कुछ सब बोजा गे, वो पार है पूरा, पूरा डूब गए है हमर घर। का चीज की मांग करना चाहत हो? का मांग करना चाहत हो शासन से आप? अब कुछ नहीं है तो सब चीज के जरूरत है हमन ला। हाथ पैर धर के बस निकले हैं तो कुछ नहीं है, हर चीज के जरूरत है, राशन, कपड़ा लत्ता, घर दुआर, हर चीज के जरूरत है, कुछ नहीं है। पूरा घर दुआर टूट गए, राशन पूरा भीग गए, कुछ नहीं है, हाथ पैर धर के निकले हैं बस। फिलहाल अभी तुमन बर सरपंच सचिव के द्वारा का करे गिस हे? अब खाना पीना देथे सरपंच सचिव, खाना उना देथे, रहे बर स्कूल में हन, खाना उना देथे, वही स्कूल में देथे खाना उना। तो संगवारी हो, अभी हमन आप मन ला यहाँ के उप सरपंच हे और यहाँ के जो सचिव हे, ते मन संग बात कराएन, यहाँ के महिला मन संग बात कराएन, जे मन अपन दुख ला बताइस हे कि कैसे वो रात के घटना घटिस हे, रात के 2 बजे, जेमा ये मन अपन बच्चा ला, छोटे-छोटे बच्चा ला लेकर के निकलिन हे। और वो जो हादसा होइस हे बाढ़ वाला, जेमा ये मन के घर के कोनो चीज ह नहीं बच पाए हे, पूरा का पूरा घर ये मन के बह के पूरा तबाह हो गए हे। और सबसे बड़े सोचे वाली बात ये है कि यहाँ क्षेत्र के बगल में सांसद मन भी रथे, विधायक मन भी रथे। बता देना चाहतन कि यहाँ अधिकारी मन आए तो जरूर रहिस हे, लेकिन यहाँ के जो पीड़ित हे, तेमन करा मुलाकात करे बिना यहाँ से मुख्यालय सीधा लौट गिन हे। केवल खाना पूर्ति करके ये मेर ले गिस हे। अब सबसे बड़े सवाल ये है कि आखिर वो मन के पीड़ा ला अधिकारी मन नहीं सुनही, तो फिर सुनही कौन? पूरा फूट टूट के धान, चावल, लकड़ी, छेना पूरा भस्म, आग लग गए। कुछ नहीं कहना। कुछ नहीं है, एक दाना पूरा बहा के नाला में चले गए। अच्छा, ये बताइए, आप मन ला कैसे पता चलिस कि आप मन के घर डूबत हे करके? हमन तो सुते रहेन बेटा, सुते हन, ओती ले पानी आथे झर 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 झर। उठ उठ के ऐसे देखथन, आँखी खुली त गोड़ ल मढ़ाथन त पानी च पानी घर भर। संगवारी हो, ये स्कूल म आज मोर पीछू म जो खड़े हे, जेमन ला आप मन देखत हा, ये मन वही बाढ़ पीड़ित हे, जेमन परसों अपन घर से बेघर हो गए हे। जैसे कि अभी हमन ला कुछ समय पहले पता चले रहिस हे कि यहाँ कुछ अधिकारी मन कल मौका मुआयना करे बर आए रहिन हे, लेकिन वो अधिकारी मन कोनो प्रकार के पीड़ित ला पूछे बर समस्या ला नहीं आइन हे, केवल जे मेर पुल हर बहिस हे वही करा ले वापस चल दिन हे। अब आज फिर से अधिकारी मन आने वाला है ये स्कूल म, एमन के हालचाल ला देखे बर अउ एमन के दुख ला समझे बर। अब ये देखे वाली बात होही कि का वास्तविक म कोई अधिकारी एमन के सुध लेहे बर आही या फिर वही करा ले, जे करा ले कल गे रिहिस हे, वही करा ले फिर चल दिही। अब सबसे बड़े सवाल ये है कि ये मन तो घर से बेघर हो गए, तो ये मन के समस्या ला सुने बर कोई अधिकारी आही तो फिर आही कौन? आप मन देख सकत हो, मोर पीछे म जो महिला मन खड़े हे, एमा बहुत झन ऐसे हे जो छोटे-छोटे बच्चा ला लेकर के अपन दुख ला हमन करा बताइन हे। साहू के साथ मैं राम नगारची, न्यूज़ 36, जांजगीर ब्यूरो।